ओलग्गी जोहार। संगियरो, एन इन्ना एम्है पद्दा ता एड़पा नू बरचकन रअदन। इदिम एंग्है एड़पा हिके, एरा ता इदा खपड़ा गही एड़पा रई। है ना, ईद एन्ने एड़पा, इन्दा गेच्छा, इजगो एड़पा रई। ईद हिके एम्बस ही कमचका एड़पा, एम्बस अक्कुन तो मल्लस, लेकिन एम्बस दिम इदी इबड़ा एड़पन गुट्ठिन कमचस। ख़ोख़ा नू इदा ई एड़पन एम कमचकम, बबस हूँ रहचस, अबरी कमचकम, तो ई एड़पन कमओ बरी ख़ज्ज गुट्ठी एन हूँ चेड़चका रहचकन, ख़ल्ल ती ख़ज्ज गुट्ठी रआ लक्कन, और अबरी एन स्कूल नू रहचकन, और ई ख़ज्ज गुट्ठी चेड़ार के अलकम, तले ई एड़पन एम्है कमचका हिके, बबस गही संगे ती संगरा ती। पचरी गुट्ठिन गा आसिम संवरआ लगियस, कमआ लगियस। लेकिन इया एंग्है हूँ सहयोग रई। लेकिन ई एड़पन बबस एकला कमचका रअदस। और इदा दीवार रई, भीतरे एकदम लम्बे लाम बरमदा रई। तले अदगो हूँ रूम रई, तले मझी नू दू ठो कोठा रई। और ख़ोख़ा तरा ओन्टा बरमदा रई, बेसे एड़पा रई। और ई लेखा अदगो हूँ एड़पा रहचा, लेकिन अदगो तन धसकम। तले इदा जे कोहा एड़पा एरा लगदर, इजगो मइय्याँ जे एड़पा रई, उ पुना एड़पा एम्है हिके, हुइया अक्कुन रअदस, मझला भइयोस। एन गा बहरी रअदन अक्कुन, और एम्है कोहा भइयोस हूँ इसन मल रअदस, मझला भइयोस रअदस हुइया, उ पुना एड़पा नू। तो इदिम एम्है एड़पा हिके, बचपन एम्है इय्यम कुन्दुरकम गुट्ठी, परदकम, और हाई स्कूल गुट्ठी गही पढ़ना गुट्ठी ई एड़पा ती मंजा, ई एड़पा ती। तले ई पूँप हिके, इदिन जीवन पूँप बअनर। जीवन पूँप बअनर, ईद अक्कुन झिझरा मंजा केरा, बहुत पच्चा मन्न हिके, एम सन्नी सन्नी रहचकम आ बीरी इदिन एम्है बबस इद्दका रहचस, जीवन पूँप हिके इदिन। तो ई जीवन पूँप गे अतख़ा बहुत सुंदर मनी, हरा भरा, हमेशा इदी हरा भरा मनी, ईद मल खिई। लेकिन अक्कुन ईद बहुत पच्चा मंजा केरा ख़ने इदा झिझरा मंजा, मला होले इदी 12 मास इदी गही अतख़ा हरियर रई। और यानी इदी गही बड़ा उपयोग रई, एन्देरगे का इदिन जीवन मन्न बअनर, और जीवन मन्न हमेशा हरा भरा रई, औंगे ना इदी गही ओन्टा पारंपरिक उपयोग हूँ रई। इसन विशेषकर ईसाई बेंजा मनी, होले जे दुल्हन मनी, अदी गही कुक्क नू ओन्टा मुकुट अत्तअनर, आ मुकुट नू ई पूँप इदी गही अतख़ा रअना बहुत जरूरी रई। अदी गही बअना, अदिन लगबअना गही मतलब एन्ने शुभ मनन नेका आर गही उज्जना, का आर गही एड़पा, पुना एड़पा, दुल्हन अरा दुल्हस, और आर गही जे एड़पा मनओ, आद हुरमी उल्ला जीवन मन्न बेसे हरियर मनो बअर की अदिन नेग के अदिन इसन मुकुट नू चिअनर। हालांकि इन्नेला मुकुट के अड्डा नू कागज गुट्ठिन हूँ सआ लगनर, काहे कि बहुत अड्डा नू ई जीवन अतख़ा मल ख़क्खरई। औंगे ना आलर नन्नर, लेकिन नेग रई का जीवन पूँप के अतख़ा मन्ना बहुत चाड़ रई। ई जीवन पूँप हिके, इदी गही ओरिजिनल ओन्टा छोटे खोप्पा रई, छत नू रई, पुना एड़पा गही छत नू, अइय्या आद निमन एरोन इदी गही अतख़ान। अक्कुन गा इदिन झेझरा मन्ना नेरा। अन्नेम इदिसन ओन्टा जीवन पूँप रई, ईद हूँ जीवन पूँप हिके। लेकिन इदी गही अतख़ा अन्दा सुंदर मल्ला। इदी गही अतख़ा अदी लेखा सुंदर मल मनी। थोड़ा सा ईद किंदरो मेंदरो रई, भेड़गो रई बाचा। तो ईद गही अतख़ा अन्दा बेस मल लग्गी, लेकिन ईद हूँ ओन किसिम गही जीवन पूँप हिके। तो इदिन गा एंग्है ओन्टा जे सन्नी बहिन रई, आद इद्दकी रहचा, और अदी गही सेवा ती इन्दा परदिया, और इदी गही हूँ कम से कम तो 20 साल, 25 साल ती बग्गे मंजा केरा, 30 साल करीब मंजा केरा ई मन्न गही। और हूँ मन्न जे पच्चा एदका रहचकन हुद गा 35 साल मंजा केरा। लेकिन अक्कुन हूँ खेआ लगी। हाँ, तो इसन एरा लगदर संगियरो, इसन इज्जकी रई सरा, सरा उराँव नामे, और एम्है एड़पा नू रई, और आदिम पूँप गुट्ठिन, इबड़ा गुट्ठिन पटाबई, खूब सेवा ननी, और आदिम इबड़ा गही बारे नू बग्गे अख़ई, औंगे ना निमन तेंगो। तो सरा, नीन इज्जकी रअदी हुदिन एन्देर मन्न बअनर? क्रिसमस मन्न बअनर। इदिन हिके क्रिसमस ट्री नीम एरा लगदर, कितना सुंदर एकदम क्रिसमस ट्री। और ईद दुनिया गही हर कोना नू ई मन्न ख़क्खरई। और इदिन अक्कु क्रिसमस ट्री एन्देरगे बअनर पोल्लोन बआ, बहुत सुंदर चारों तरफ चरियो कोंड़ा एरा इदिन नीम एरके, बहुत सुंदर अतख़ा फैलरकी रई। चरियो कोंड़ा एकदम चकरी बेसे, है ना? तो एरा लगदर क्रिसमस ट्री। और सारा आगे तेंगो इदिन एन्देर मन्न हिके? फॉक्स ट्री रई। एन्देर ट्री? Fox tree. हाँ, तो इदे फॉक्स ट्री एरा लगदर, तनी सुन अतख़ा एन्देरगे झेझरा कीड़ा मुक्की रई लगे, कीड़ा मुक्की रई? मला, ऐसे ही रई। एन्ने इद मनी, तो लंबा लंबा मनी होतन मला, अतख़ा? लंबा लंबा मा मनी। ओ, और इजगो, इदा, ई गमला नू एन्दरा रई? एलोवेरा। एलोवेरा गही एरा लगदर छोटे छोटे, ढेर बग्गे इया हन्नी रई, खोप्पा रई। और इजगो पीला इद मुरझारा केरा, इया अम्मा लपटबादी का? खइया केरा। खइया केरा, इदा खाया लगी। इदिन एन्देर पूँप हिके? गुलगौदी। हाँ, गुलदौदी पूँप हिके हरो। आद अजगो बढ़िया रई अदिन एदोन। और इदा इसन रई टटखा। सो मन रई। एन्देर सो मन रई। हाँ, सो मन हिके इदिन, मने शोभा गे। और टटखा गही अतख़ा बेसेम रई, लेकिन इदी अतख़ा रई कई तरह गही रंग नू। तो ई लेखा ईरकर और आगे एद्दन निमन, इदा अक्कुन बाचा, खोप्पा दिम हिके, पूँप गही, शो वाला ट्री हिके। और इजगो इसन हूँ आदिम रई। फिर आगे कादत होले इसन, ईद हूँ आ मन्न दिम हिके। इदी गही नामे मल तेंगकी है ना? एन्देर बाचकी? Fox tree. Fox tree बअनर इदिन, फॉक्स ट्री। लुमड़ी गही ट्री। और इदिन गा पीपर मन हिके, का एन्दरा हिके? पीपर मन हिके। इदी पीपर मन एरा, मने इदी अन्ने कोहा मन वाला पीपर मल्ली, इद गमला गुट्ठी नू, शोभा गे आलर एड़पा गुट्ठी नू छोटे परदी, बग्गे मल मनी, लेकिन मन बेसे मिथरी। और इबड़न एन्दरा हिके मइय्याँ? इदी फूल हिके। हाँ, अच्छा, इदी नामे गुट्ठी अख़ालदी? नामे तो मा अख़ा लगेन। तो एरा लगदर इसन अलग-अलग तरह गही इसन रई, खोप्पा पौधा रई, इदा एरा, अलग-अलग, और इदा पतला पतला रई। और इदिन एन्दरा हिके, ईद गा शहर गुट्ठी नू हूँ, कोहा कोहा बिल्डिंग गुट्ठी नू इदिन इदिनर। नामे अख़ालदी इदी गही? नामे तो मा अख़ेन पर ई ताड़ मन जैसे एथरआ लगी। ताड़ मन बेसे एथरआ लगी ना। ओ, एन हूँ बल्ला लगदन। तो ईद इदा एड़पा हिके, एम्है खपरा गही एड़पा, या ख़ेर गुट्ठी इदा रई एरा बे। ख़ेर गुट्ठी या पोसदम, और इदा ख़ेर गुट्ठी कुसली हिके, इदा बोरा नू देखी चारा गुट्ठी रई, ओन्टा ख़ेर इसन उक्की रई एदेरा। इदिन बअनर घुरनी उक्कोना, एदे घुरनी उक्की रई। घुरनी। इजगो कंक गुट्ठी रई इदे भीतरे रूम नू। तो ई लेखा एदकन ई कुठरिन और इजगो और भी गमला रई, इदा ताड़ मन बेसेम रई। और ईद हिके शीर्ष मन हिके का एन्दरा हिके? अप्रैल फूल। अप्रैल फूल बअनर हुदिन। हाँ, इदिन धरआ की एदआ एन्दरा। हाँ, अप्रैल फूल हिके। और इजगो लाल भाजी बेसे एथरआ लगी एन्दरा हिके। ई भी सो मन रई। हाँ, सो पौधा हिके एरा। और इदा ईद हूँ आदिम हिके फॉक्स ट्री बाचा। और इबड़ा एन्दरा हिके मिर्चा बेसे एथरई। ई फूल रई, मिर्चा मा लगी। अच्छा, फूल हिके, एकासे पुइदी हुद? ई छोटे छोटे रई, पुइदी। ओ, पंडरू पुइदी कि लाल पुइदी? पंडरू। पंडरू पुइदी। और इदा इदिन हिके अप्रैल फूल फिर से बरचा। एदे जीवन मन, जीवन मन अक्कुन थोड़े देर पहले एदका रहचकन असन कोहा वाला निमन, दूसरा टाइप गही, जे एकता गही भेड़गो भेड़गो अतख़ा रई। काटा काटा इदे अच्च बेसे रई इदी गे अतख़ा, अच्च रई। तो ईद गमला नू इद्दका रई, इदिन अगर ख़ेख़ेल इदु चिला गम कोहा मनी काली। इदे इसन हूँ जीवन मन रई, जीवन मन एदे। और इसन ओन्टा बहुत सुंदर, एकदम, इदिन एन्देर बअनर, इदगा अतख़ा हूँ पूँप बेसे एथरआ लगी और मइय्याँ हूँ एकदम छोटे छोटे पुंइदकी रई। इदिन एन्देर बअनर सारा? इद भी सोप मन लगी रई। सो वाला पूँप ही है ना? हाँ, बेरा एन्दा बेस रई हरो। है ना? इजगो अन्नेम इसन इया हूँ इदा एन्दरा इद्दका रई। ई मन रई, कोहाँ मनी। और ईद एन्दरा हिके, ईद गी अतख़ा एकदम पीला, हरियर। अतख़ा बस मनी। ईद अतख़ा भर मनी हरो। और इदा ओन्टा जीवन पूँप फिर बरचा, एकदम एन्देर ने रई। और ईद हूँ आ सेकंड टाइप ही जे एन मन एदका रहचकन, आदिम हिके, काफी परदकी रई। और इदा ओन्टा मिर्चा एथरआ लगी। मिर्ची हिके मला? हाँ। ईद एकासे खड़खा लग्गी का, मल लग्गी? लग्गी। खड़खा लग्गी? हाँ। ओ, तो ईद हूँ लग्गी पच्चिया केरा और एकदम झेझरा मना का लग्गी, खाया लग्गी। और ईद इसन इदा गुलदौदी रई, गुलदौदी मन और हुदिन एन्दरा हिके? बैतुलहम। बैतुलहम। अक्कुन क्रिसमस गही त्योहार नू बैतुलहम गही बहुत चर्चा मनी। तो ईद हिके बैतुलहम, बैतुलहम गही अतख़ा एकासे मनी। ईद गही पुंइदका बहुत सुंदर पंडरू पंडरू मनी और एकदम चरनी बेसे मनी। एकदम चरनी बनी काली और औंगे नाम इदिन बैतुलहम बअनर। तो इदी गही पूँप गा अक्कुन मल्ला पुंइदका, लेकिन एन इदिन गही पूँप ईरका रअदन, बहुत सुंदर पूँप पुंइदी। तो इदा फिर आगे नू आ जीवन पूँप दिम फिर बरचा। तले इजगो हिड़ी, इद इसन एलोवेरा रई, और ईद हिके एन्देर पूँप हिके सारा। अच्छा, बल्ला लगदी है ना? ठीक, ठीक। और इदा ईद गा जंगली कोई मन हिके लग्गाली, जंगली खोप्पा। हाँ, इया भी पूँप मनी। अच्छा, पूँप मनी, माने जंगली मल्ली बआय। पंडरू पंडरू पूँप मनी लग्गा लगी, पंडरू पंडरू पूँप। तो अक्कुन गे इदा पुंइदा की खाया का लगी, शायद इदी की सीजन अक्कुन मल्ला। तो और हाड़ी एद इसन और ओन्टा era, Christmas tree, Christmas tree, लेकिन शुरू नू एदकन अदी बेसे ईद मल्ला, थोड़ा सा खाया लगी इदी गही अतख़ा। और इदिन एन्देर पूँप हिके, इसन एदआलदन निमन, ईद एन्देर मन बअनर इदिन खोप्पा सारा। नामे तो मा अख़आ लगेन। अच्छा। सो मन रई। इबड़ा इदा टमरस बेसे एथरआ लगी। एन्दरा हिके? पूँप। अच्छा, ई पूँप, ईद बहुत सुंदर गुच्छा नू पुंइदी। हाँ। गुच्छा गुच्छा नू लाल लाल पुंइदी, बहुत अच्छा लग्गी। और इदी गही सुगंध रई का मल रई? मा रई। सुगंध इदी गही शायद मल उरखी। और इजगो एदे मोरभा बेसे रई, इदिन मोरभा बेसे बअनर, लेकिन ईद सो वाला मोरभा हिके, गुलदौदी एथरा, अन्नेम इसन ओन्टा रई, एन्दरा हिके इदिन। सारा हुदिन तेंगा एन्दरा हिके। बाँस गही अतख़ा बेसे एथरआ लगी। और ईद एरा, वाह, जबरदस्त। ए गेरा। छोटे छोटे रई, लेकिन बहुत सुंदर रई एकदम। पूँपा देना। इदिन एन्देर पूँप हिके सारा। तो सारा हूँ बल्ला लगी इदिन एन्देर बअनर। और इसन ओन्टा गुलाब एथरआ लगी। गुलाब गही पौधा रई इदा। ईद हिके गुलाब। और ईद हिके सुंदर, इदिन गा नीम होरमर ईरकर रअदर हअन। दव कोड़े एथरआ लगी, इदी गही अतख़ा, और इसन इदा गुलदौदी, और इदा ओन्टा गुलदौदी, और ईद एकदम कांटेदार मन, इदी गही अच्च निंदकी रई, अच्च इसन अगर नीम बरचकर केरका रअदर से, होले एकदम चक्खो के एकदम ख़ेंस उरखा। और इसन रई जीवन पूँप, और ईद इसन बरचा केरा गेट, इसन मेन गेट रई। और इसन इदरा गेट, गेट गही ख़ोख़ा इजगो और भी इसन इदा ईद बहुत सुंदर एरा लगदर, गमला नू लग्गी रई सो पौधा, सो गही मन। इदिन अख़ालदी सारा एन्दरा नामे? नामे तो मा अख़ा लगेन, फिर खंडो चिओ। अच्छा, उदिन खंडनर, खंडनुम कानर। ओ, और इदा, इदिन गुलदौदी हिके, का एन्दरा हिके इदिन? हाँ, गुलदौदी। इदिन गुलदौदी एरा रई इसन, ईद गुलाब मन, और इदा ओन्टा पूँप रई, ईद हूँ बंधा कोबी बेसे अतख़ा एथरआ लगी, छोटे छोटे बंधा कोबी बेसे, और इया पुइदका हूँ रई, एरा। और इदिन एन्दरा हिके, उदिन हूँ बल्ला लगदी। और इदे इदे मन लेखा मनी गमला नू रई हल, छोटे रई। अच्छा, और किइय्या का एकदम अदा आलुआ बेसे कोहा ले रई। कोहाँ से मनी। कोहाँ से इया किइय्या फलई बा, आय। हाँ। और इदा इदिन गा सूरजमुखी हिके, का एन्दरा हिके? डहलिया रहचा। अच्छा, ई डहलिया मन हिके एरा पुइदका, पुइदचा कि इदी पूँपद हूँ खतम मंजा केरा और इसन ओन्टा एथरआ लगी पंडरू गुलाब। पंडरू गुलाब बहुत ब्यूटीफुल, वेरी नाइस, सुंदर, शोभायमान एथरआ लगी। और फिर इसन बरचा केरा इदा लाल पूँप, लाल पूँप भी ख़ोख़ा, फिर लाल पूँप, इदिन एन्दर बअनर? अच्छा, उदिन हूँ बल्ला लगदी। और इदा जीवन पूँप, फिर से जीवन पूँप गही बहुत भरमार रई, लेकिन इदी जे मेन जीवन पूँप रई, आद असन जे शुरू नू एदकन, आद हिके। और इसन फिर से ओन्टा इदा ख़ोप्पा बरचा, एरा एन्दा सुंदर एथरआ लगी। और इसन इदा लाल भाजी बेसे, और ईद एन्देर पूँप हिके सारा गा बल्ला लगी, और इदा अतख़ा, सुंदर अतख़ा, धर्मेस गही कमचका, एवंदा दव प्राकृतिक, एकदम प्राकृतिकन धर्मेस एकदम सजाबाचका रअदस, सिंगराचका रअदस, और तरह तरह की अतना पुंदुरना अतख़ा गही रूपे नू, पूँप गही रूपे नू कमचका रअदस। ती इदा इसन हूँ गुलदौदी रई, और ई अतख़न एरा एकदम बन्ना रई। अइना ई लेखे ढेर बग्गे इसन पूँप गुट्ठी, गमला गुट्ठी गही एकदम निंदका रई एरा। सगरोम इद्दका रई। और इदा ओन्टा शो ट्री हिके। और इया ढेर बग्गे ख़ोप्पा कुन्दुरा केरा, औंगेन एकदम झाड़ी मंजा केरा। और इसन हूँ इदा मन्न गुट्ठी, पूँप गुट्ठी रई। एद इसन एरा ढेर बग्गे पूँप गुट्ठी गमला नू इद्दका रई। अरे सारा एकसन किरकी। धरचकी रअदी अदिन एन्दरा हिके। और अदी गही ख़ोख़ा तरा शो ट्री और इदी गही अतख़न एरा एन्दा खूबसूरत सोहान बअनर कुँड़ुख़ नू। और ई पूँपन हूँ एरा ओहन। और फिर आगे कालोत इसन रई, ईदी टटख़ा बेसे इदी गही अतख़ा रई, लेकिन रंग बिरंगा रई, बहुत शोभायमान। और इदा अन्नेम बेसे जे अक्कुन थोड़ी देर पहले ईरकर रहचकर, अतख़ा रई इदी गही सुंदर। और इसन रई क्रिसमस ट्री। और अन्नेम लेखा इदा इजगो हूँ रई, इद्दका मन्न गुट्ठी। बहुत सुंदर, एरा गे एकदम जिया खुसमरई काली। और ओन्टा पूँप एदआ लगदन, इदिन एरा। एवंदा बढ़िया पुइदकी रई। एन्देर पूँप बअनर इदिन सारा मइय्याँ? बल्ला लगदी। हाँ, तो सारा इदी गही नामे हूँ बल्ला। ई पार्का नू ओहन निमन एक झलक एन्ने किंदरअदन की एद्दन। और इदा एंग्है भतीजस हूँ हिकदस इदिन। और आस हूँ पूँप गही सेवा नना लगदस। शुरू नू निमन जे जीवन पूँप एदका रहचकन, अदिगही गमला नू इदा छोटे खोप्पा रई। ई छत नू उइका रई। और इदिगही पूँप हुरमी उल्ला हरा भरा एरा गे बहुत सुंदर इथरई। तो इदिम हिके जीवन पूँप और इदिगही खंजपा एदिसन एदे नेर ई खंजपा इदिगही और अतखा बओ होले एन्ने रई। एदे एन्ने अतखा रई इदा। तो इसन दू ठो जीवन पूँप गही गमला रई। और भी पूँप रई। इदा एदे लड़ंगारका पूँप रई इसन। एन्ने ईद मचा बेसे बनो कालो बुझारआ लगी। धीरे धीरे लड़ंगारनुम इजगो तार नू बरआ लगी। तो इदे एन अक्कुन छत नू रअदन। असन हाड़ी काले होले असन खाड़ रई कोयल नदी गही। ई दोहार जे एथरआ लगी नाल, इदिगही ठीक मुंजन असन काले होले कोयल नदी ख़क्खरई। तो कोयल नदी गही असन ता एरा ओन्टा पुल बनआ लगी। और ई पुल चालू मन्ने वाला रई। ओन्टा पच्चा पुल रई, अइय्या ती अक्कुन गाड़ी गुट्ठी काली, जो भंडरा चट्टी राँची काली। तो पुल एरा ओंगालदर नीम, इदिन जूम ननर की एदालदन। एदे एरा, ईद हिके पुल बनआ लगी, नया पुना पुल। तो ई छत मइय्याँ ती सीन रई। और इसन हाड़ी इदा जो डहरे किरकी रई और ई खाड़ ही किय्या तरा काले होले असन घाघ बअनर अदिन, घघारी। तो असन घघारी गुसन अम्म कुछ मइय्याँ ती खतरई। और हर साल मकर संक्रांति उल्ला असन मेला लग्गी। ईद हिके एन छत नू रअदन अक्कुन, बाँस रई, बाँस गही इसन मन रई, जम्बू मन, और इजगो ढेर बग्गे मन गुट्ठी तेताली, टटखा, और सागवान गुट्ठी गही हूँ मन रई, मुनगा रई इदा, और इसन किय्या बटगी रई, या आलुआ गुट्ठी इद्दनर, इद्दका रई, प्याज इद्दका रई, और सरसों गही हूँ खोप्पा एथरआ लगी, और इदा चलकी गही हूँ मन रई असन, इन्द्रा गुसन, आद इन्द्रा हिके, और उदा जे खोप्पा एथरआ लगी, ईद चलकी मन हिके, ईद चलकी मन गही खोप्पा। तो ई लेखा निमन एंग्है एड़पा एकसन एन बचपन एंग्है गुजरारा, एकसन परदकन और हाई स्कूल गुट्ठी की शिक्षा एन इस्ते कुनम, इस्ते एड़पा तिम काला लक्कन लोहरदगा। लोहरदगा नू असन लुथरन उच्च विद्यालय नू एन पढ़चकन। तो एम्है खपरा गही एड़पा इदा मइय्याँ ती एरोय होले एन्ने एथरई। ईद हिके खपरा गही एड़पा। तो ई खपरा एड़पा नू अक्कुन ने हूँ मल रअनर, खाली सामान गुट्ठी अन्नेम उइका रई, खेती बारी गुट्ठी गही, अनाज गुट्ठी उइका रई असन एड़पा नू। लेकिन अइय्या रअना बेडरना गुट्ठी नेखा हूँ मल मनी। ई पूंपन नीम गमलन एरा लगदर, इदिन बअनर जीवंती। जीवंती ईद मल पुइदी, लेकिन इदी अतख़ा हुरमी उल्ला हरा भरा रई। और इसन गमला नू इदिगे जितना जरूरत गही खाद पानी मन्ना चाहिए, आद मल ख़क्खरआ लगी, लग्गा लगी, औंगने ईद पीला मंजकी रई। मला होले मूल रूप ती इदिगे अतख़ा हरा भरम रई। और ई अतख़ा बहुत जीवट मनी। इदिगे अतख़ा नीन इदिन ओन्टा एन्ने तोक्खोय कि एकसन मुइय्ये चिई कॉपी गुट्ठी नू हूँ, कॉपी किताब नू, होले असन हूँ अतख़ा नू अतख़ा फिर ओथरआ हेलरई ईद। मल खिई चाँड़े। और ईद उज्जना नू बहुत तेज रई। एकसन हूँ गमला गुट्ठिन लगबओय चिई होले उज्जी काली। और ईद मांजर गही काम ननी, बीरो गही काम ननी, याने इदी गही उपयोग दवाई गही रूप नू नन्नर आलर। दवाई खादी नू लगबआ गे मनी, इदिन कसओय, कसओय कि इदी गही कसका जे मनी, कसरका जे उरखी, अदिन खादी एकसन मंजकी रई असन लगबओय कि अदिन पट्टी होओय चिई, होले आद खोरोप गुट्ठिन चीपी चिई। खोरोप जेतना रओ अदिन चीपो चिओ, और खादिन एकदम ठीक नना ख़च्चो चिओ। तो इदिन लगबाचके होले निंगा गे 4-5 उल्ला नू खादी खोड़े मनी काली। तो इदिन बअनर जीवंती। तो ईद कुँड़ुख़र गही मांजर खोप्पा हिके। तो अन्नेम इसन और भी खोप्पा रई, इदी गही बारे नू एन बल्ला लगदन, इसन जीवन पूंप रई, और इसन हूँ जीवन रई, और इजगो हाड़ी, डहरे काला गे इसन रई, हूँ डहरे नू लोहरदगा तरा कानर। तो ई लेखा ओतने इन्ना, ई वीडियो नू एरा खतरी गे निमा गे ओर्मर गे धइन बखतन। तो ई वीडियो एरा गे निमा गे एकासे लग्गिया, दव लग्गिया होले लाइक ननके, मल लग्गिया अन्नु कमेंट ननके की जरूर तिंके। और ई चैनल गही बारे नू अपन रिश्तेदारिन, सगे संबंधी जितना भी रअनर, संगियर रअनर, आरिन तेंगके, जेनु कि आर कुँड़ुख़ कत्था नू वीडियो एरा गे ओंगोर एन्ने किसिम गही, और भी वीडियो गुट्ठिन ओन्दरओन की बरओन, अवंदा गुट्ठी गे नीम एंगन बिदा नना, ओ लग्गी।